छोटू है तू कर मर्द का जदे छोटू है यार मरद नहीं खानू दूसरा बात करो तो मैं हर देख दुआर पर तो सारा आइल बा दुआर पर लिया जाओ गाड़ी खड़ा कर ले यार का हां क्या कोई छोड़ी नहीं तो लिखे रे सुते ना देवे बोल लगता है बोला कहां जाता रे नैयर जाता नहीं अरे हाकिन डईनिया हिया हाकिन डईनिया हिया जादू मंत्र करने तमें जन कटनी करे जइह जगन्नाथवा बुक खेत में जन कटनी करे जइह जगन्नाथवा बुक ताल तो ऐसा लागत कि बुझाता कि हमरा नाचे का मन कर देता हटी है जी द्वार पे से तू हमर मुंह जब मतलब जब घर के मुंह तब तू खराब कर लिस मुंह हमर बात जहां गावे के बाबूजी के तो गले फंस जाता जहां नहीं गावे के बाबूजी के लइका अभी पलंग पर से गिर गइल अभी तुरंत हमने पुल धरा के गइल पूजा करे खातिर मंदिर में तुरंत कुछ कहत नहीं ना खड़ा बोला तनी घर में बैनु हां तुरंत ने पुल धरी तुरंत ना रहता दिन रात जा भागा ना त दे मैं ही खरी मुंड हमार गरम मत करी एक सुबह कैसे हमार दिमाग खराब बाटे गरम त हमरो घर में रहला हमेशा जब गइला तब पीछे में कैरेक्टर भक जाले जब गइला तब तू हाथ का छोड़ला हुआ हाथ का छोड़ावा छोड़म बोला बोला है देखत हो ना छोड़म जो छोड़म अरे तो जो हम ना बोलब जो त जात नहीं त बोला मत हम ना बोलब जो त फिर कहत हो जो जाते नहीं बनी हो त बोला त का है काम धंधा होले नहीं के खाली आव तो अच्छा चल जाता बहरी देख ए जा परामर्श मत तो सुधार जीबू तू सुधारा ना हमरा का सुधारा जब तक तब होती तब हमरे के मारे केनहू से कुछ कर भैया हमरे कपार पे की बोझा बनल बिया जब ले बिया किलो में त रखला दुगो बोला ल बहरवे से हां बंगलिनिए 22,000 गो हां ये सुना हां बैबे कइल बैसन अब त आदमी के जन कहां से उठा के मेरहनु ले देता अरे रहेली सननिए बंगलिनिया हो पुरबावा में जानी जाई तू कबो चल हट हमरा बेंगलोर कबो नहीं खेरवा जाए के बंगाल कबो नहीं खे जाए के मार ज्योति मार सुने को बात बढ़िया बन नहीं लेके रहो ना भलो हम लड़ाई उड़ाई करनी मगर वस हमार बहुत प्यार बा हां बहुत प्यार बा झलकत जा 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 अभी लगले का कहल हवे लगले पूछ दी संदूरा पूछ दी चल पूछ दे हमरा पूछ दे मैं भी ओ करे बरस नहीं की हम चट आई होरा मरद है ई भर मरद पे पांव से चलता मगर के लेके रह मरद हम जाता नहीं कौन के कहां उहे मरद था ओकरे के लेके रह मन बा मन बजाए के जितना हम बढ़िया से बतियावत नहीं होता ने एटीट्यूड अपन दिखावत बा जाना रिस्पेक्ट देता नहीं तो बढ़िया से रह अभी जानते नहीं रिस्पेक्ट देता नहीं रिस्पेक्ट ना देखा 8वां में हम 8 बार फेल आई फिर भी हम कोनो इंग्लिश से बहुत तगड़ा बोले नहीं तरही चलो सब्जी काटे के मैं कहने मत मरिए हमार तो धरा दे मैं से केहू ना दम तुरंत अभी खीस तन को तोरा लाज डर नहीं के हई हम पति नहीं रे पति होता का हो कबे से चुप यही चलते कहानी है कि गैस में हउ लगाए के बा उठू का कह जाला हो गैस पंपावा भुला जाता नहीं पंपावा लगावे भुला नु गई नहीं हां त उ लगाए के बा तू एक बार सुन लहवा लइका रवा के हम काम करत नहीं ना ऐसे ही बोला जाला तार माई उहे बाड़ी तार माई त बुझाता कि गांव घर का मुखिया ही न बनतड़ी हुंका दुआरी दिन रात पच्चरे गावतड़ी काम कर बेटी बहन निकल गई तोरा दूसरा के शिकायत करे में कतना बोला तू निकल गइल बेसा चला तड़ी हिंका करे उनका घरे कुच्चरी गावत तू अपना काम के फेरे में रह के का करता का लाग सुनत रहले फलाना है कहता चिलाना है कहता फेरे में रह आजकल आदमी ना सुनी हन त कैसे झगड़ा लड़ाई में आदमी गीत गई हन अपना फेरा में आदमी कम रहतन दूसरा के फेरा में ज्यादा रहतन झगड़ा लड़ाई में की तू के बे त का ई कहम ना बतिया के का कर जीबे गीत गावे झगड़ा लड़ाई में तहरे घरे त अभी तार बारे में जाना था तब त तारा गीत गीतिया माइको काला दी उ सब हमरा गीत उ सब ना आवेला उ त हम तुरंत रानी बाप कटनी कर देला खरी है अभी करला उ सब नहीं बढ़िया चीज नहीं एगो तारा के बात कह देतन देखा बढ़िया से सुन ला कसम कहियो के हमरा के छोड़ के जे रह सुन ला एगो बात कसम कह तारा में रहनु से नफरत बा मेहरानू से ना मेहरारू से मुंह खत्म मार दे तो बतिया बढ़िया बोल हट पट मत बोल मेहरानू कह जाला कि मेहरारू कह जाला खानी तार माई गुने तारा पे हाथ नहीं के छोड़त ना तारा नरेटा फाड़ देती हां हां तो ही नरेटा फाड़े लग गया चलो ना रोड पे चलो आज बड़ी आरती उतारे नरेटा फाड़बू तू हां दिन रात गवाइया घर ही में बोला ला चलबो प्रोग्राम घर ही में करत रहिया चलो ना का कहत हो ई गई हन हम नाच इकर मेहरानू है इकर मेहरानू नाची हो के हां इकर मेहरानू नाची कहां अरे तो कोई फोन पे बता दी त का बक वकील बड़े काहे प्रोग्राम के बात करत बा
तो माने बिना हमरे लेके हो जाई, हम ही बजा ले, हम ही गा ले, हम ही गाय का हई। जब तहरा नोटे छापे के बाद तू गाव, हम नाचम, तहरा माई डुगी ड्रामा में करिहन, ऐसे से करिहन, हम ऐसे से कर चल चुप रह, नाची सब कोई करी, सब कोई करी। नोटे जब छापे के बाद एकदम मशीने बना नाच के दिखाओ तो। दिल दिया है जान बा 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 बा, ई कहां कैल बिया हो कैसे ना सत्य बिहुला में के काई आई। अब तू कब ऐसे ऐसे वाला तो हमरा से ना होई। हां तो ऐसे ना होई त का मैंने सत्य बिहुला में गड़ू। छोटी छोटी कपड़ा पहने लिसन, छोटी छोटी कपड़ा वैसे ही पहने के परी पहना बू। मोबाइल दा, मोबाइल ना मिली, मोबाइल दा तू। अरे प्रोग्राम में देख तो गाना गवैया वाला सिस्टम खत्म होता है। तू चार को के ओनिए देखत बता मोती अति बदलता भणुआ बनता भणुआ। माइले कह दे तर माई से डर का लागता को कोनो उनका जहिया ना कवर में मारी, तू देखी हां जइया भीतरिया घर लिया जेबा के कवर मुहे का रहले रे, हम रहे नी तू ना रहबा। देखिए उनका कैसे केहुका के मार, केहुका हम छटका छटका के मार हमरा के। अरे देख अभी अब जानते नहीं खा, अभी जानते नहीं बोला देखी हमरा कपार में चढ़ जाई। मोबाइल दा पहले, मोबाइल ना मिली, भड़ुइन से बतियावला, भड़ुइन से बतियावला। तारे भी आवेला चार गो फोन, तू ही प्रोग्राम करे जाला। हां हम प्रोग्राम में अरे अरे बहुत पक्का मार तू खातर मार के फोन ना देबा ना दे अब मर फसल लगा जा मर लाठी का ले जा मर जा। हमा जी सुना तनी कि सुतले रहा, बोला सुन ली हमारो बात, अपन बेटा के समझाई कि हम खुद ही हम समझ जाई सब बात। जब सुतन तब तार कच कच स्टार्ट हो जाला हैं। का कइले हटे का है रउआ अपन बेटा के कपार पर चढ़ैले रहतनी, कब पूछतनी कि हां रे बबुआ काहे ऐसे बोलत हवे। उनका भी ज्यादा फोन आवता हैं, लंड बजिए उहे ना ज्यादा करतवा ने, उहे प्रोग्राम करतवा दिन भर लइकन के फोन आवता, दिन भर लइकन के फोन आवता। कहां उनका के बोलावत ऐसा कहां जातवन हैं, ई बताओ नाचे गाए वाला आदमी जाला वाला ना हां एगो से हो जाई। ई बताओ एगो दुगो लड़की ना रही सन सथवा गाय ते एगो दुगो नचिया से ना हां। ई कौन से तू धंधा सिखले, ओकर काम हटे, ओकर गायकारी ह। रउआ सबके इहे न बा कि दुनिया ओकरे मांग करता उहे काम करिहन। तो हमारे एगो मांग बाटे, मरद हमरा भीरी ना रही 24 घंटा, तो हम अपना नैहर कभी चल जाइम तो हमारो के ओरहन मत देम जा जन्नी। हां आई बताओ जब कमाई ना तो खइबू का घेवड़ा, पूरा पूरा परिवार घेवड़ा खाई, हमहू घेवड़ा खाई, नून भात खाई, नून भात खाई। हम तो कहत नहीं जो बच्चे कमो ओकरा के कलाकारी सिखैले बनी, ओकरा के पैसा देके हैं, पैसा देके सिखैले बनी, कोनो फ्री में सिखैले बनी। आज अपने पैर पर खड़ा हो गेल बा तो ओकरा हम काहे रोकी। तू कैसन मेहरानू बैठ तो तू रोकत तो कहे के तो हां हो जा कमा के लिए, तो तू कहत हम नैहर चल जाए। अच्छा रउआ सबके ये कहना बना कि लंडबाजी करा चाहे रंडियाबाजी करा चाहे उ घर से भागा चाहे दिन दिन रात रहस, मगर हम ना बोले जाए, इहे बात बानू। उ लंडबाजी ना करे जाला, उ गायकारी अपन कला करे जाला, उ कुछ ना करेलन। हमहू कलाकारे हनी, हमहू झगड़ा लड़ाई में आगे रहेनी, बस इहे तो बस मुंह बा और कुछ नहीं के। ठीक ना, उ बचपने पे से गीत अरे गाना गावत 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 कब सिंगर जब गाय के हवे ना, जब प्रोग्राम में करेलन तो हमहू तो डांस करते बनी, हमहू तो कहते बनी कि लिया के चलत, काहे नहीं खल लिया के चलत 2000 रुपया ऊपर बचबे ना करी। अब तो हम ई कौन बात भल कि मेहरानू चल जी त इज्जत चल जाई, आ मरत जाता तो इज्जत बनल बाटे, ई कहां के बात है। हमहू जाई नहीं तो घर में रहस। कहो ई बताओ तू हमारी इज्जत ले हनी का बेहाया नहीं इति कपड़ा पहिर के नाचे लिसन, कोनो मरद के ध ले लिसन, कोनो मरद ओकरा के मुंह में पैसा डाल कोन के नचावे लसन। हां अब आई ना उठ पहाड़ के नीचे तो इहो तब इहे न ओ जगह धंधा करतवन, तबे त हमरा में उनकर दिलवा नहीं खेलागत। हां से दिलन ई माइक लेके गावेला आ ओहनी का रंडी सन त नाचे देखले बनी, इहो गयकवा हइसे से करेला सन, नहीं देखले हैं। ओ तना करी न तो के मिली कहां से पैसा। हां तो हमहू जाइम, जब हमरा के कपड़ा लतना की त ऊपर ब्लाउज पहन नीचे पैंट पहिर ले, मगर जाइम। हां ये भगवान अब ये रह गइल बा, ये रह गइल बा त छकन के पतो हिया जाती है नाचे। अब ये रह गइल बा ड्रामा बके घर है, ड्रामा हो रहल बा रोज रोज। ई कौन प्रोग्राम हटे, ई कौन प्रोग्राम ह कि रात भर आदमी ओनिए रहेला सन, हम दिन में देखले बई प्रोग्राम। हां
अभी जान जी चचिया नु ते को करम छोड़ी ना अभी जान जी कुल बतिया कर मुंह पर कहबो मत करिया। चचिया का बतिया है चचिया के लड़किया तो खुदे लबांडा बन के या बैंड पार्टी में नाचती है। हां ये भगवान जी करा सनु हमार जीतल कहा तनी कि हमो ना पीएचडी कइले बानी ठीक बा सब कोई अपन अपन एज घर में डायलॉग करता तो हमू ढेर दिमाग वाला बानी आ हमरो के जल्दी भेजे के बा त भेजी जा हमू अब जाई प्रोग्राम शो में आ नहीं तो उनका रखे के बा घरे तरह नहीं तो उहे दुनिया में रही ना तो हम ही रहमा नहीं तो उहे घरे रही ना तो हम ही नहीं रह। अरे हम माई जब एक बात बताओ तनी बहुत कबेला हम बका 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 बोली ना ठीक ना कच कच कर थैले बे जब जाता हम लइका काम करता आज जाए के बता देखो तनी उहे चाहिए नहीं तो हम ही चल जातनी रोज पर अभी अभी के जन कॉल की का फोन आइला बतियावत रह हम कनी हम कर मेरा बोलत नहीं है रखले नहीं खा रखले अबेला 25000 पर 60000 पर इनके भी प्रोग्राम के फोन आवेला हम तो डील कर सकतनी हम तो डील कर सकतनी तनी आवाज तनी हम समझाई ना समझे तब देखी घर में लफड़ा होई। अच्छा ना कहे के बताओ एकर बाप जानिए कोनो बियाह कर हट तो गायकार बाटे ना चाहे गावेला बजावेला कुल है आई जी डुगी ड्रामा कर ले घर में चल जाती है से करते तक से बियाह कबो ना करती कने का करत तनी चाची जी घरवा में जाके अभी ले आइनी ना हैं बताव कनियावा वैसन बिया कि बर्दाश्त कइले बिया मोय बात जौन को उनकर महरद रोज ऑर्केस्ट्रा में जाता नाच देखे आ रोज नचनियन पर पैसा उड़ावत तू मेरा झगड़ा ना करी आ गावत ना बजावत आय जहाँ देखिलन कि नाच आइल बने ए कन्या बाको काजी कहनी है कि से बड़ी तारा घर रोज कलकान एकदम कर भई रहता का ना बात के लेके हो बताव कि ये पौलाई का कौन कहे कि गलती करत टोला महला में जाके कहम जन घर के बात तो जानते बानी केहू में तनी एक जगह बर्तन रहला तो ठुठुना होखबे करेला। हां अब छोटा की ये भी आइल बिया अब पहले देवरवा रहन त अपन जात रहन गावे बजावे त केहू ना बोलत रहे आ मेहरारू आइल बे तू तो शक करबे न करी जब उ माना करत त का बेटौआ के गोल जरूरी बाटे नाचोच में चाहे गावे बजावे हैं ये कन्या देखाऊ त बा ठीक बा बाकी उ कमाए न जाता वन कोनो असही मुंह मारा में घूमे खातिर नहीं खनु जाते उ बात ठीक बा कमाए खातिर बहुत तरीका बाटे जरूरी थोड़ी ना बाकी रंडी के नाच देखे जइबा गावे बजावे जइबा तो ओही में नोट कमाइबा हैं मान ल के तू बाहरो जाके कमा सकत बा 2 रुपया कोनो बिजनेसो क के कमा सकत पलु मान ल जौना में परिवार के खुशी रहेला नु उहे काम करे के चाही जन्नी परिवार से बढ़ के केहू ना होखेला आ परिवारे खातिर आदमी घर में कमा ल देखो कन्या उ कुल महीना में पैसा मिलेला लेकिन देवर बाबा की बात नहीं के बुझा सुना ना ई बतिया समझाइया कन्या के तू बड़ जैसे बाबू तारा बुझात रे समझाबू त केन हो सके समझ जाए ठंडा दिमाग से अब हम समझाई ना हमारा समझाइला बस के पाहर बाटे आ बादे में समझाई हमारा कहे के मतलब ई बा कि मान के चले कि कंपनी में धली लइका उ कमाए लगेन तो महीना में पैसा मिलेला आ ई रोज जो है खाए के सांझ के पर गोलगप्पा आ अंडा रोल के ना मिली खाए के चाची जी उतना जरूरत नहीं के एक से एक मेहरारू वैसे के मरद विदेश जाता हो सकता अपन मरद के त्याग कर देता ऐसा 2 बार इस खातिर काहे खातिर कि हमनिए खातिर कमाए गोल बा मारदा आई बोली तो काहे न त्याग हां समझदार में इनकरा परिवार रखे के तरीका नहीं के देवर बाबू के जौन मेहरारू कहते तवने सुनतन आय जब मेहरारू कहते कि रवा बाहरे जाके कमाई हम वही में खुश बानी तो देवर बाबू के उहे काम करे के चाहिए कमाए वाला तो बहुत तरीका बच्चा हम तो बिजनेस हाँ, कमा सकतनी बाल बच्चा के मेहरारू के खुश रख सकतनी हां तब का दुइरो नए नोहर बिया भाई सब त करबे करी कह सके एक से एक आदमी रहेलन रउआ जाई समझाई ठीक बाटे हमरा बस के बात नहीं के तन मनी रउआ समझाई बड़ जेठ बानी तरा और का जाने बात मान जास उ इहे त चाहते बिया कि माने गावे बजावे वाला काम छोड़ दे उ त हम कनियावा के बाद में समा हां तो छोड़ी ना जोन परिवार कहत उहे करे के चाहिए जब परिवार खुश ना रही तो ओसा रुपया में का करब जी अपना लई कवे के ना तब समझावे के पड़ी तब के करे के समझाई के करे समझाई ठीक बात तू जन परिवार पहला उहे बात माने के चाहिए जन्नी बैठ जा तब तू कहां जात अपन घर छोड़ के हम जात नहीं अरे तनी आवत तनी बबुआ सुतल बा अच्छा बतावा इहो ठीक है ना कहती है बड़ा की हो आए के नोकरा शक डाउट भइल बड़वे कि नहीं जाता बने गावे बजाए में तो कने ऐसा ऐसा बात करत होयन ना वो ठीक है सोचती है तब ही तो घर रसी बसी बताओ पहले हम छोड़ रही जाता है करा खात रही जा भटको यहाँ समझ के अब एक कोई पूछता है अब हमारा आदत ना जला
खट्टा लागत आटे बाकी बहुत निक लगला। आज बचपन से खाते नहीं, बुढ़ा गए नहीं, बेटा पता उतार लेन तब बस खाते बनी। जब जब हमारा दिमाग टेंशन में रहेला नो आके ने भटको या 2 3 तोड़ के खा। कहाँ ना मिलेला, जहाँ जा तहाँ घास पात में 2 4 गो मिल जाला। एगो पता भी खड़ जंगले भी जब देखा तब घर में बैठा तनी तब दोनों गोड़ा के लड़ाई रहता स्टार्ट है। हमारे एकदम माथा न पाची भर बैठे का हो कने का करत है बैठ के जा कहला है ना। हाँ कि रोज के रोज ई डरा में गिरे लगा के धोले रहते सन घर में, तो छटुए के ना तब समझावे के पड़ी अपना। हाँ रे बुचे देख तर भुला के हम कने कह देनी। हमार जानता है दिमाग हम टेंशन से रहता नीनू हमार कपड़ा फाट कने जानता है एकदम हमर जियल मुश्किल कर दे। बस मर दे मेरा नु जे खोल को के बेर में पिए को के बेर में सुतहू के बेर में उठू के बेर में जाहू के बेर डूगी डेरा में दोनों मर्द मेरा न कइले रहता। अच्छा देखी चन्हा के चनसार तोर पतो नहीं थे, अगर चन्हाक रही तो बुद्धि के तो सोचित कि मर्द हमार 2 रुपया कौन दिमाग लगा के ले आवता घर में हमारा के खुश रखता उतना कम नहीं खे, बहुत ज्यादा बा मेहरारू खातिर। लेकिन एकरा में तो बुद्धि नहीं खे कि चाहती है कि छोड़ा दे, छोड़ा के बाहर विदा करी कमाए के, तब ओकरा के समझा के या कह दे के बबुआ बाहर जे कमाए छोड़ दे। ओकरा सब के बीमारी के दिमागवा में बैठ गइल बा, हटत नहीं खे। ए बता बाहर में जाए त का गारंटी बेटा तोकर भातर ना रखी दूसरा के नती मारा तो हमरा के मारा तो देखा हम जाता गाड़ी के पीछे लगल जाई देख। अरे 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 कहां हो बोल लगता जी गाड़ी आगल हो का हमर बाबा हेल बड़ा हम जाता नहीं। रउआ हमरा बीच में मत बोली रउआ। अरे बाबा जात है मत आइए भैया मत आइए घर मत आइए। जब ओकर बहिन के घर में गुजारा नहीं है तो कनी के का गुजारा है। अब बड़ी बेटा वो मुंह ताकत हो जे बाटे बताओ रोड पर खड़ा बाटे गाड़ी लेके। रउआ अपन ढेर बेटा के समझा देले बनी। गांव घर जितना लोग बाटे गली कुछ सब कुछ जान गइल बाटे। अब हम ये निकल जाता नहीं जब गोरिया तमाशा तो कोई जरूरी बच्चों घर में हटी ना घर में हो जाता नहीं। हम घर में जाई हम अभी ये लोग ले जाता नहीं आइयो जान जाई छोटू रुक तोर भातार के बुला तो भातार के सामने जाई हम रउआ घर से निकल जाई तो कभी जिंदगी में हम लात ना लगे। हमारे सामने रुक छोटू अरे यार का छोटू कर नहीं के देखल चाहत हम ना देखम को। अरे यार कहां बड़े छोटू रुक तोर मर का जा दे छोटू यार मरत नहीं खानू दूसरा हाथ करो मैं हर देख दुआर पर तो सारा आइल बा दुआर पर लिया जाओ गाड़ी खड़ा कर ले सुते ना देवे बोला कहां जाता रे नैहर जाता नहीं नैहर जाता नहीं। हमारे जी कोई नहीं के सब कोई मर गइल बा 4 गो नचावता रोज कनिए में नतिया मारे तो रुका रुका नहीं कि नहीं के जात नहीं करा तू उठा दे देखो तू हमरा के मांझन करते नहीं का 4 गो रोज नचावता। नतिया ना चलिए कारण मारता दादा चल इधर चुप रहा चल चल घर चल काहे के सुना जाती है बात चल घर ये घर लेके ना जंगल परेशान ना बना चल दिमाग में कभी सोलकती तो मार के मुंगा दिया सन अभी जानत नहीं कुत्ता हमर भैया रुका ना कहला भेड़ो बड़का हो तुमन बनता बोल ओकर घर में ना माता ये भैया एकनी के घर माता अरे हमरा पल करिया तो भरते को ले जा लइका बा जान जी रोड पे ताकत बा हटिया जे कती ने गाड़ी रोकइले तू सुन का तू न चानियन के छोड़ बनू अरे मारा मत चल भागो से छोड़ मारा हम ना आज से तू गई हो अरे